जय जगन्नाथ। आज आम काढ़ा प्रस्तुत करवा। काढ़ा प्रस्तुत करने आमको दरकार दुब, गंगशिउली पत्र, तुलसी पत्र, डालचीनी, इलाची, लवंग, अदा। एबे आम हीटर ऑन करवा, पानी दबा 2 कप, एथे दबा चीनी, किछि तुलसी पत्र, गंगशिउली पत्र, किछि डालचीनी, लवंग, अदा, गोलमरीच, इलाची, किछि दुब दबा। आम किछि समय फुटवा छाड़ी दबा। देखो ये आमर काढ़ा प्रस्तुत 5 मिनट पर। एथर आम हीटर ऑफ करवा, काढ़ा को छाणवा। देखो केते सुंदर कलर बाहर। शीत दिने प्रायतः काढ़ा भल लगे। ठंडा खास मासे पीले ठंडा खास छाड़े।